राग सुहावनी रे गाजे तान मिलाय। उड़ता पंछी गिर पड़े, आ माता बाल भुलाय। भुलाय माता बाल भुलाय। फिकर सभी को खा गए, फिकर सभी को खा गए रे, फिकर सभी का पीर। फिकर रा फाका करे, ओ ताका नाम फकीर। फकीर। रे ताका नाम फकीर। प्रथम पाछी अपर बल जोधा। ओ मरे न लेवे मां ए। एरी प्रथम पाछी अपर बल जोधा रे। वाह पदजी वाह। हमें मरण लेवे मां ए। शब्द स्पर्श रूप रस गंधा, शब्द स्पर्श रूप रस गंधा। ए होवण देवे नहीं पार फकीरी, होवण देवे ना पार फकीरी, हालणो खोंडे री धार। जय हो, जय बड़ा। अरे कायर से हाल्यो नहीं जावे, कायर से हाल्यो नहीं। ए सूरा हाले एक सार फकीरी, सूरा साले एक सार फकीरी, हालणो खोंडे री धार। हे। शब्द छोड़ूं तो स्पर्श लूटे रे। अरे स्पर्श छोड़्यो रस लाय। एरी शब्द छोड़ूं तो स्पर्श लूटे। ओ स्पर्श छोड़्यो रस लाय। रस त्यागूं तो रूप मोहे लूटे, रस त्यागूं तो रूप मोहे लूटे। ए रूप तजियो गंध लार फकीरी, रूप तजियो गंध लार फकीरी, हालणो खोंडे री धार। कायर से हाल्यो नहीं जावे वो, ए कायर। टायर से हाल्यो नहीं जा। सूरा साले एक सार फकीरी, भूरा हाले एक सार फकीरी, चलणो खोंडे री धार। जय हो, जय हो बड़ा। ओ इण पोंछों ने कोई ज्ञानी त्यागे। ए कर कर ब्रह्म विचार, ए इण पोंछों ने कोई ए विरला त्यागे। अरे कर कर ब्रह्म विचार, बिन विचार त्याग्या नहीं जावे, बिन विचार त्याग्या नहीं जा। ए पोंछों रो व्यवहार फकीरी, पोंछों रो ई व्यवहार फकीरी, हालणो खोंडे री धार। ओ कायर से हाल्यो नहीं जावे, कायर से हाल्यो नहीं जावे। ओ सूरा हाले एक सार फकीरी, सूरा साले एक सार फकीरी, चलणो खोंडे री धार। ओ भाई, इतनो त्याग्यां सूं हमें सब सुख होवे। अरे दुख नहीं रेवे रे लुगाई। ओ कहे मोजी राम ब्रह्म आनंदा, कहे मोजी राम ब्रह्म आनंदा। ए अनुभव होयो अपार फकीर, अनुभव होयो रे अपार फकीर, चलणो खोंडे री धार। कायर से हाल्यो नहीं जावे, कायर से हाल्यो नहीं। ए सूरा साले एक सार फकीर, सूरा हाले एक सार फकीर, हालणो खोंडे री धार। बोलो सतगुरु जी महाराज की जय हो। मात पिता गुरुदेव की जय हो। बोलिए आज के आनंद की जय हो। हरे नाम जीव घणा भैरदास जी बाबा। जीवो सा। जय जीवो। मोजीराम जी महाराज केवे, भले ही केवे। फकीरी हालणो खोंडे री धार। धार। कायर से हाल्यो नी जावे, सूरा साले एक सार। सार। अब कायर है, हाँ। वो रस्तो तो पकड़ ले, हाँ। क्योंकि जोश आई उनमें। पसे काम को देने। हाँ। हाँ। एकर को तो हाँ। श्रृंगार साधन कर, हाँ, और गूंज पड़ दे। हाँ। लेकिन थके बीड़ो देख्यो नी। जणो पाछो रुक जाए। जणो देखो भाई, टाबरों सेटी पड़। हाँ। जणो बठूं के मारो पियो हे सखी ओ तीखी बारों जाए। जाए। ओ खोंडो घाल्यो कैर में, फिर फिर ढालू खाए। खाए। कायर लोग एड़ा धंधा करी। हाँ। और सूरो हुवे, हाँ। वो पछे भीड़ देखे न को तलवारों देखे न को जाए। देखे न को जाए पड़े। बस, वो आगो देखे न को पाछो देखे, उणो एक ही लक्ष्य है, हाँ, कि जीत हासिल करनी। हाँ। तो ऐसे ही ज्ञान फकीरी धारण करने रे बाद में पछे वो नफो तोटो कोई को देखे। हाँ, केवे के ज्ञान रे रस्ते कायर पुरुष नी चल सके। अरे। क्योंकि जेड़ो उठे भीड़ में जको लोगों रो युद्ध बीजो होया करे, हाँ। एड़ो एड़ो इण ज्ञान आले पंथ माथे हालण आलो हूँ झगड़ो एड़ो एड़ो है सा। हाँ। के यूं लड़ाइयों करनी पड़े, के यूं जीत पछे है जको वो पद मिले, होवे। वो उणने निर्भय पद केवे सा। हाँ से। पहली है जको बहुत भयंकर जोधाऊ लड़ाई करनी पड़े। हाँ। तो मौजीराम जी महाराज इणमें है जको बतायो फकीरी में। भले ही बतायो। के प्रथम पांच अपर बल जोधा, ए मरे न लेवे मार। ना, बे को मरे नहीं। हाँ। पांच कितना खराब है। पांच है अपर बल जोधा है। हाँ। जो आप तो मरे कोनी, हाँ। लेकिन आवे जको ने मारे। मार दे, भूंज दे। हाँ। कोने मारे तो एड़ी ओने में शक्ति है। हाँ। प्रथम पांच अपर बल जोधा, ए मरे न लेवे मार। मार। शब्द स्पर्श रूप रस गंधा, ए होवण देवे नहीं पार। पार। फकीरी ए सलणो खोंडे री धार। धार। यो पोंचों जीतणो, संसार हूँ जीतणो बतायो महापुरुष। हाँ। यो पोंचों अगर जे पार होयो है, हाँ। वो समझो भवसागर से पार हो जाए। पार है। जुग जीत्यो है। पोंचों पार नहीं होयो तो पार होणो दोरो है। पोंचों में एक भी जीवित रह गयो, हाँ। तो भी यो कदी न कदी पोंचों ने जीवता करन पाछो अटैक कर सके। हाँ। पोंचों रे मांयूं एक भी जीवित रह गयो, हाँ। तो लाल स्यारो ने पाछा जीवता करन पोंचों ने लड़ाई कर सके। हाँ। और ये लड़ाई बहुत बड़ी खतरनाक है। अरे। तो अपने शास्त्र तो यो ने बतायो है कि शब्द, स्पर्श, रूप, रस और गंध, हाँ। ये पोंच नों दिया है। हाँ। अपने मारवाड़ी भाषा में आप कह्या करो, आंख, कान, नाक, जिभिया और त्वचा। हाँ, सही है। ये पोंच है। हाँ। शब्द कह्या करे कान ने, हाँ। रूप के आंख ने, हाँ। और रस के जिभिया ने, हाँ। गंध के नाक ने, हाँ। स्पर्श के त्वचा ने। हाँ। ये पोंचों ज्ञान इंद्रियों है, हाँ। इयों रा विषय है, ए यो माथे लिप्योड़ा है। है। ए विषयों रे लारे दौड़ रही है। हाँ। जब तक है जको दुश्मन लागू है। लागू है, जीत नहीं सके। हाँ, विषयों रे लारे दौड़े है। हाँ। अब देखो कि एक विचार करने री बात है। अरे। जो प्रारब्ध में विषय मिले, अपने लिख्योड़ा है, हाँ। वे तो स्वतः ही मिल जाए, हाँ। कोई टाल नहीं सके। अरे। अपने जो प्रारब्ध में कर्मों में लिख्योड़ो है, हाँ। वो ने कोई मेटण आलो है को नहीं। पण इस ज्ञानेंद्री को इतनो विशेष ज्ञान नहीं है, हाँ। जणो ये कल्पना कर कर लारे दौड़े कि वो ही मैं ले लूं, वो ही मैं ले लूं, वो ही ले लूं। सही है। अब कर्मों में लिख्योड़ो नहीं है, हाँ। नहीं मिले जणो दुख पावे, दुख पावे। दुख पावे जणो अज्ञान रे में भटके। भटके, वाह। तो पोंचों रो विवेक दृष्टांत है समझने के लिए। अरे। कोई भी बतायो है कि वेदांत रो शब्द सुनने, समझने के लिए दृष्टांत समझना जरूरी है। अरे। क्योंकि दृष्टांत रे बगैर समझ को आवे नहीं। हाँ, वेदांत समझ में नहीं आवे। हाँ। तो यो पोंचों ने कीकर समझनो, ए दुखदायक क्यों है? हाँ। अब देखो के आपे आंख्यों रे आगे प्रमाण देखो, हाँ। पांच ऐसा जीव है, हाँ। जको रे माथे एक वो लागू है, हाँ। एन वे खत्म हो जावे। हो जावे। चार तो वो री कब्जे में, पांच जीवड़ों रे, हाँ। चार चार इंद्रियों हैंगों री कब्जे में। कब्जे। चार चार विषयों में पोक जीतूड़ा है। पण एक कब्जे को। एक वो रे कब्जे में नहीं है, एक रे कारण वो मरणो पड़े। मरणो पड़े। मौत हो जावे वो री। हाँ। तो महापुरुष बतायो के पतंग, हाँ। ए जको पतंगिया आग में पड़े, अरे। इयो रे चार विषयों जीत्योड़ा है, चार इंद्रियों री कब्जे में। हाँ, एक को नहीं। आंख इंद्री कब्जे में नहीं है। हाँ। रूप विषय यो माथे लागू है। हाँ। ये पांचों रे मांहूं रूप विषय है, हाँ। जो पतंगियों रे माथे लागू है, हाँ। और वे जलती आग रे में आन पड़ जावे। पड़ जाए। अरे। क्योंकि रूप रे वे वश में है, रूप रे मोहित में उड़ाए। हाँ। इतो उन रूप सुंदर लागे, जो, अरे। आगे पाछे वे कहीं देखे को नहीं। है जको तो ओई है, भगवान करो सब ओई है। खत्म होणो ही पड़ी बात। जणो वो में आन पड़ जावे और आग रो काम है बाळणो भस्म करणो। हाँ। पड़ जावे, खत्म हो जावे। वैसे ही मृग रे मांई एक विषय लागू है। हाँ, मृग रे स्यारों इंद्रियों कब्जे में, स्यारों वो जीतड़ो है, हाँ। लेकिन एक कोन इंद्री और कब्जे में है को नहीं। शब्द सुणने वास्ते बहुत उतावळो है, बहुत प्यासो है। हाँ। और जैसी वा ध्वनि आवाज आई नी, घूघरियों री, हाँ। वा आवाज करी, शिकारी आवाज करी, जण वो मगन स्यारूं पग पादरा कर और जण कोई अड़वो ऊभो ज्यों ऊभो रहे। अरे। क्योंकि वो आवाज रो बड़ो प्यासो है। प्यासो है। वा हुणतो ही जावो, जण हुणता ही जाओ। हाँ, जिते बिने खोंडल दे दे। जिते खोंडल दे दे। हाँ। अरे। और मसी रे स्यारों इंद्रियों कब्जे में, स्यारों जीतोड़ी है, हाँ। लेकिन एक उण माथे लागू है, हाँ। रस इंद्री। जिभिया हूँ बड़ी कासी है। हाँ। रस लेवणे रे वास्ते बड़ी उतावली है। हाँ। और वो शिकारी उणे मचाघर कोई पकड़े, जाळ में वे आटा नोखे न गोळे, हाँ। जो मई कास वे तीखा के कास या एक टुकड़ा कर कर और वे माथे आटो पलीट न जाळ में नोखे। जो वा तो भोग लेवणे रे वास्ते झप देखो नोखते पोणी वा मुंडो घा दे। हाँ। तैयार ही बैठे देखो आ पाणी में जान गोली नोखो आटे री, हाँ। नोखते पोणी पकड़ ले। और आटो मई जावे जणो ओतरो कास बाढ़ दिया करे। हाँ। जाळ में भी पैक हो जावे। और फिर कहवे भंवरो, भंवरे रे स्यारों इंद्रियों कब्जे में, स्यारों जीतड़ो है, लेकिन नाक इंद्री उण कब्जे में नहीं है। कब्जे में नहीं है। और गंध विषय उण माथे लागू है। हाँ। एक दुश्मन वो माथे लागू है, जो वो भंवरो फूल में बड़ते ही अपनी सुगंध में मगन हो जाए। हो जाए। पाछो यूं ध्यान कोनी भाई, यो फूलड़ो तो भेळो जाए, हूँ तो उडूं, बीजे फूल में जाऊं। पावे ने वो नहीं। वैसे नहीं, वो फूल रे में जान लिमटी जाए। हाँ। क्योंकि सुगंध उणने बहुत बड़ी प्यासी, सुगंध विषय लागू है माथे। सही। जणो वो शाम रो फूल भेळो जावे, अरे। सुबह मालण आवे जो वो फूल रो ले जा और वा माला पोवणे रे वास्ते फूल रे दे घोको जावे। हाथ बींधी जावे। हुई बींधी जावे। हाँ। खत्म हो जावे। अरे। पांचवें नंबर माथे हाथी आवे। हाँ। हाथी रे एक विषय लागू है। हाँ। चारों इंद्रियों हूँ जीत्योड़ो है। अरे। और पांचवी है जको कब्जे नहीं। का भोग स्पर्श इंद्रिय उण माथे लागू है। हाँ। और भोग विषय उण माथे दुश्मन लागू हुयोड़ो है। हो गयो। जको हाथी है जको स्पर्श रो प्यासो हुवे, हाँ। हाथी ने पकड़ने वास्ते खाडो खण, हाँ। और हाथी आवे तो मोटो खाडो खोद, पाछे उण खाडे ने पाछो हरीको कर, माथे कागज री हथणी रंग कलर भर परा और बण माथे तैयार कर दे। हाँ। फिर हाथी कजली वन में हाथी आवे नी, हाँ। उण खाडे रे नजदीक आवे जण देखे अठे कोई है जो हथणी है, हाँ। वो उण माथे टप्पो लगावे। खत्म। जको एक रे कारणे वो अठे खत्म हो जावे। खत्म हो जावे। ये प्रमाण बतायो शास्त्रों ने। अब आंखों रे आगे देखो। हाँ, सही है, हाँ, सही है। ये पांचों ने एकू एकू लागू है जो इन्हें मरणो पड़े। हाँ। मानव रे माथे पांचों ही लागू है, जणो जीणे री कोई आस है को। कोई नहीं। एके हूँ ही नहीं जीतड़ो है। हाँ। मानखो एके हूँ भी नहीं जीतड़ो है। सही है। जणो तिरणो कठिन बतायो। अगर जे ये पांचों युद्ध जीत जावे, ये पांचों ने कब्जे में कर ले, हाँ। कह्यो है कि मन जावे तो जावण दे, दृढ़ कर राख शरीर। शरीर, इने कब्जे राख ले। आंख देखे के बेटा फूट री करड़ी है। हाँ। हमें शरीर नहीं जावे तो आंख भली भटका मार, आंख हूँ काम होवे को। और लारे गलत बोले कोई, पण कोनड़ा उठ भली जावे, शरीर नहीं जावे भेळो, नहीं तो शरीर ही भाग रला दे। हाँ। अब जाओ तो कोई देखो कि ठेके में चार पांच आदमी बैठा है। हाँ। जीभ इतरी तणावे, हाँ। के बेटा, क्योंकि साकूड़ो जणो। हाँ। के बेटा वो ठीक है, के बैठा चार पांच जणा। हमें शरीर जावे जणो ही दोष लागू हुवे, शरीर नहीं जावे तो दोष लागू नहीं हुवे। तो यो पांचों रो ही मुख्य गेट है मन। हाँ। जणो कह्यो कि मन जावे तो जावण दे, दृढ़ कर राख शरीर, शरीर। बिन खेंचत कबोण से नहीं लागत है तीर। तीर। बोण नहीं खोंच्यो जिते तीर लागूड़ो भली है, हाँ। पण छूटे नहीं, जो डोरी नहीं तोणी जिते। सही। ये तो आसरो दीनो पड़े। ये तो आसरो दीनो है। हाँ। अगर जे पांचों लड़ाई जीत जावे, हाँ। तो समझ लो इन संसार हूँ पार है, संसार हूँ जीतनो है। जणो बतायो कि प्रथम पांच अपर बल जोधा, मरे न लेवे मार। मार। शब्द स्पर्श रूप रस गंधा, ए होवण देवे नी पार। पार। फकीर ये हालनो खोंडे री धार। धार। अब त्यागणा बड़ा दोरा है सज्जनों, कहणो तो होरो है, हाँ। लेकिन त्याग करणो बड़ो गजब कठिन काम है। हाँ, क्योंकि हमें कह दियो होवे न के जर्दो छोड़ दे, अरे। तो विचार हाथ कोई करी वो। हाँ। हाथ कोई विचार करी बेड़ा बाबे कह्यो था वड़े पण ओ आखरो आखर कह्यो। छूटनो दोरो है। छूटनो दोरो है। हाँ। हाथ कोई विचार करी, फिर है जको छोड़ने रा प्रयास करी, लेकिन मन में वैराग नहीं उपड़े के छूटे कोई नहीं। हाँ, के भाईड़ा इतो खराब है, पशु भी नहीं खावे इने। हाँ। एन ए साधु संत कहवे रहा है, पण वो वैराग नहीं आवे मन में। ओ भी त्यागणो दोरो हो गयो, एक बीड़ी त्यागणी दोरी होगी। हाँ। जो ये पोंचों रो भोग त्यागणो गजब कठिन बहुत कठिन बतायो मां। सही है। जणो तो बतायो कि फकीरी खड़द, हालणो खोंडे री धार। धार। ई होरो दोरो रस्तो हैंग ही हो जावे, साधु संत ने हैंग ज्ञानी हैंग फकीरी कर ले। हाँ। तो अरे। एक ने त्यागूं तो दूजो तैयार हो जावे। हाँ। एक बटकर ने। हाँ। शब्द हूँ जीत्यो है नी। हाँ। जैसे कौन इंद्री बस में कर लेनी के भाई कह रहे हुणी हुणाई लार नी जाणो। हाँ, आपणे बस। तो एक तैयार होगी। हाँ। तो आंख इंद्री कब्जे में नी हुई। हाँ। कठी गंदी वस्तु देखी, उठ गयो परो, हाँ। उणमें जान बाग लड़ा दियो। हाँ। तो उठ गयो जणो पाछे कोन रा अठे तो कब्जे में होता, लेकिन धक गयो उनका कोन पाछा ढीला पड़ गया। ढीला पड़ गया। तो यानी एक हूँ एक संबंध जुड़ोड़ो आपस में। हाँ। जब तक पोंच ही कंट्रोल नी हुई, जब तक एक पाछी चारों ने पाछी घेर लिया है। एक जीवती रहगी नी, तो चारों ने पाछी ठगान ले आवे। ले आई। इण वास्ते पोंचों ने माथे अंकुश लगाणो, हाँ, जरूरी है। जणो कह्यो के शब्द छोड़ूं तो सपरस लूंटे, हाँ। अर सपरस छोड़ूं तो रस लार, लार। रस त्यागूं तो रूप मोय लूंटे, रूप तज्यो गंध लार। लार। फकीरी ये हालणो खोंडे री धार, सा धार वाह, सा। इण पोंचों ने कोई ज्ञानी त्यागे। हाँ। इण पोंचों रो त्याग कुण करे? कोई ज्ञानी। जो ज्ञानी पुरुष है। हाँ। और वो त्याग कीकर करे? वो आ ईज देखे कि ये विषय नहीं है, ये विष है। हाँ। विषयों में सुख है कोन। हाँ। क्योंकि विषयों में सुख हो तो जैसे भोजन पड़ियो है, भोजन विषय है, हाँ। भोजन में सुख है को नहीं। क्योंकि हुक होवे तो आप फुल जीम परान दोबारा जीम लो देखो। हाँ, वो जीमी। फुल पूर्ण पेट भर परो, अन वो हागी भोजन थाने बेर को थाली में घातो तो न भावे को। पांच पकवान होया तो भी एक। हाँ, इसका अर्थ यही है कि भोजन में आनंद नहीं। अगर जे भोजन में आनंद होतो तो बड़े भावतो। बड़ भावे। ऐसे ही 18 साल री उम्र में जो जोबन स्त्री है, हाँ। उणमें सुख है को नहीं। उणमें सुख होतो तो 80 साल री होवे जण वो सुखिया जावे। सही। 80 साल री होवे नी, जण उणमें वो सुख नजर नी आवे, वो 20, 30, 40 साल तक ही सुख आवे। हाँ। क्योंकि विषयों में सुख है ही नहीं, सुख अपनी दृष्टि में है। दृष्टि में। अपनी सुख और दुख रा धणी बण्योड़ा हो, विषयों में सुख है को है को नहीं। ये अज्ञान वश में ही जे विषय में ही सुख नजर आवे। जो साधु संत कांई करे, साधु संत मोई देखे अंदर, हाँ। अन आपे कांई करो, बारे बारे हूँ देखो। हाँ। बारे बारे सुख रो झोल सड़ियोड़ो है, हाँ। लेकिन मई तो जहर ही भर्योड़ो। जहर। हमें जहर री गोली माथे कोई खोंड एड़ी लपेट परी देई, जणो बा मीठी तो घणी है, पण मई तो मौत है। वा खाती मौत होई अपन ठाई है। सही। इण वास्ते ही विषयों ने विष समान देखे तो ईज उणरो त्याग होवे। जणो के इण पोंचों ने कोई ज्ञानी त्यागे, कर कर ब्रह्म विचार। विचार। ए बिन विचार त्याग्या नहीं जावे, इण पोंचों रो व्यवहार। व्यवहार, वाह। और खतरनाक एड़ो व्यवहार है। हाँ, खोटो व्यवहार। जब तक ब्रह्म विचार नहीं होयो, हाँ। साक्षात्कार विचार नहीं होयो, पूर्ण विवेक नहीं होयो, जित तक यूं छूटीजे को नहीं। अरे फकीरी ये हालणो खोंडे री धार। धार। कायर से हाल्यो नी जावे, पछे सूरा हाले एक सार। सार। पछे केवे, इतनो त्याग्यो सो सब सुख होवे। होवे। इण पोंचों रो सुख छूट जावे। हाँ। तो फिर अपार सुखों रो खोण खुल जावे। हाँ। जो सुख कदी बिछड़े नहीं। अरे। अब देख लो, संसार में ऐसो कोई पुरुष नहीं होयो जो किणी कह्यो कि भाई हमें मैं संसार हेंगो रो हुक ले लियो, प्राप्त कर लियो, सब सुख मैं प्राप्त कर लिया, ऐसो कोई पुरुष नहीं आज तक होयो। हाँ। कोई धन हूँ, दौलत हूँ, माल खजाने हूँ, पैसे हूँ, माया हूँ, साकर हूँ, कोई भी पुरुष है जो आगे हूँ आगे संसार री भूख केड़ी है, अरे। जैसे आग रे में लकड़ी नोखो नी, एड़ी संसार री भूख है। है। अब देखो कि आग रे में थे कितनी लकड़ी नोखो, लेकिन आग यूं कहे कोनी हमें धाप गई। हाँ, वाह कर दो। जितनी हली नोखो नी, जितनी वो उतनी हली लाय ऊपर। हली लाग। तो संसार में अपनी भूख एड़ी है, जो 10 रुपया कमावण वालो आदमी है, हाँ। वो हमेशा ही 10 रुपया मिलता गया, मिलता गया, तो उन्हें 20 में जाए फिर दृष्टि। हाँ। कि हमें तो वो वाको करे ने काम 10 घणी भाई, हमें 10 मिल गया। ऐसी संसार में तृष्णा है। अरे। तृष्णा रो नाम है, जो तृष्णा अधिक हूँ अधिक बढ़ती जाए, लेकिन संतोष ने मिले को नहीं। जो 10, 20, 50 भये होय हजार, तू लाख मंगेगी। अरे। कोटि अरब खरब असंख्य, धरापति होने की साह जगेगी। जगेगी। स्वर्ग पताल को राज करूं, तृष्णा अति और बढ़ेगी। बढ़ेगी। सुंदर और संतोष बिना नर तेरी भूख कभी नहीं भगेगी। भागेगी, वाह सा, वाह संतां। जब तक संतोष नहीं आयो, हाँ, जब तक ही नहीं। जब तक आगे वागे के 10 मिलिया, 20 मिलिया, 100 मिलिया, के हम 500 मिले ठीक रहे, हजारों, लाखों, सैकड़ों मां जतो रही, पछे पयो धापो जणो कहे, हमें तो धरती रो पति बणा दे नी, हाँ, तो ठीक रहे। हाँ। अब धरती रो पति बण गयो, संसार पूरे राज कर दियो, हाँ। फिर भी पछे विचार करी के हमें इंद्र रो राज मिल जावे तो बढ़िया है। इंद्र हूँ पछे ब्रह्मा प्रजापति बण जाऊं, हाँ, तो सृष्टि हैंग आपी हलाऊं। कब्जे कर लाऊं। हाँ। हाँ। लेकिन यो नहीं मिले कि भाई आपणे पेला हरू कठूं होया आपे। उठ देखो, उठ देखो, भाई दिन निकलता है। हाँ। ऐसो संतोष, जब तक संतोष धन, गज धन, बाज धन और रतन धन, सब धन, जब आवे संतोष धन, सब धन धूड़ समान। समान। ए संतोष धन आ जावे, हाँ। तो सब ए धन धूड़ समान लाग जावे। अरे। जणो महापुरुष कहे, इतनो त्याग्यो सूं सब सुख होवे, दुख नहीं रेवे लिगार। लिगार। कह मौजी राम कोई ब्रह्म आनंदा, अनुभव होयो अपार। अपार। ब्रह्म को स्वरूप, आनंद स्वरूप ब्रह्म बतायो है। अरे। वो आनंद स्वरूप ब्रह्म कद प्राप्त होवे? जब अनुभव की अनुभूति होवे जद। होवे, वाह। नहीं तो देख ही कई बातों हैंग करो के बैड़ा राम जी हूँ। पण रस को लईजे नहीं। रस नहीं लईजे, रस कद मिलेला? जब अनुभव होयो तो। अरे। अनुभव की अनुभूति होने लगी, तभी जो रस मिले। बोलो सतगुरु जी महाराज की जय हो। वाह भैरदास जी बाबा वाह।